पहुंच करके अर्जी लगावत रन। केहू कुछ मांगता केहू कुछ मांगता। कहल जाला कि माई तब माई होले हो भैया, मटियों के होले तब वो माई होले। माई अथाह बड़ी माई का था नहीं खे। वही माई के दरबार में ई बेटी भी अर्जी लगावत बा। रोज दिन तो याद करीला भवानी आवेलू गवावेलू, आजो आवे के बा गवावे के बा। कभी आवेलू कौना ओर से आवेलू देखली ना, विश्वास पर तो है याद करीला। अर्जी हमार मर्जी तुहार, माई बेटी का नाता कबो टूटे न हो माता। बेटी कहे तोहा के चढ़ाई बोए मैया, नो पियरी का पड़वाए मैया, पड़वा ऊपर तोहा के चढ़ाई बोए मैया, नो पियरी का पड़वाए मैया, पड़वा ऊपर चढ़े नरियरी औरी छोड़वा हो मैया, पड़वा ऊपर चढ़े नरियरी औरी छोड़वा हो मैया। भैया बता रहल बिया। बेटी कहे जे तोहरे दरवाजे पर गई, मन का मुराद पूरा झोली भर के भेजलू। कुछ लोग तो के याद कइल, ऐतिहासिक पुरुष हो गई। कुछ लोगन का इतिहास लिखल गई, कीर्ति अमर भइल, आज भी कीर्ति गवाले। बतावल गइल अंधा नयनवा ओ पारे, गोरी पावे लंगड़वा हो मैया, पड़वा ऊपर अंधा नयनवा ओ पारे, गोरी पावे लंगड़वा हो मैया, पड़वा ऊपर पाझिनी पावे छोकड़वा हो मैया, पड़वा ऊपर पाझिनी पावे ए मैया, पड़वा ऊपर आन्हर के आँख, कोढ़ी के काया, निर्धन के माया, बाझिन के लाल देहले बाड़ू। लोग बतावेला तोहरे दरबार में अनेक भांत के लोग जालम, मर्द मेहरारू प्रेमी प्रेमिका का जोड़ा जाई। कुछ लोग और बा हो भैया जे जाला सुना। मुझे नारा नारी हो तो के, पूजे लाई जड़वा हो मैया, पड़वा ऊपर पूजे नारा नारी हो तो के, पूजे
आखिरी भाव खानदान का परिचय देते हुए बेटी बतावे कैसे। गुरु गणेश गायक हो गइले, बेचन गुरु गायक हो गइले, धोके तुहरी गोड़वा मैया पारवा ऊपर। मीनाक्षी गोरे